सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। जकरा खानी रे हम दिल में, जकरा खानी रे हम दिल में, उहे डलल बिया मुश्किल में। जब से सुनले बानी खबर न करार आवता, ए दीवाना पना केहू के तरस आवता, हमरा गाँव वाली माल के बारात आवता। ए दीवाना पना केहू के तरस आवता, हमरा गाँव वाली माल के बारात आवता। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मोरया न जाना एगो ले जाई जान के, कैसे भुला दियो के सब कुछ मान के। मोरया न जाना एगो ले जाई जान के, कैसे भुला दियो के सब कुछ मान के। केहू में हबी लगावे, केहू रूपावा सजावे, उल्टा हो जाई पराई। केहू हरदी पिसला, केहू गीतिया करावे, कैसे साहब जुदाई। सब लोग मिली सोहर गावता, काल्हे हमरा माल के बारात आवता। ए दीवाना पना केहू के तरस आवता, गाँव वाली माल के बारात आवता। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। बॉर्डर ब्लॉक भइल, बंद भइल नाका, राहुल राजधानी ना तो मिल जाइते पाका। बॉर्डर ब्लॉक भइल, बंद भइल नाका, राहुल राजधानी ना तो मिल जाइते पाका। नेपाल में बानी फसल, हम सुगौली कैसे जाई। अनिल फैयाज कुछो करे, आज कौनो तारा उपाय। राइटर ये सयालम के याद आवता, हमरा गाँव वाली माल के बारात आवता। ए दीवाना पना केहू के तरस आवता, हमरा गाँव वाली